जाना हे, महूँ ल जाना हे, भगवान के बुलावा हे, सब ला जाना हे। ये मन तो रात भर मोबाइल ला चलाए हे, ते बिहन्ना के होत ले सुतत हे। अम्मा आही त जानही त अतकी मारही हमन ला, मजा आ जाही। ये दे तो ये मन के मोबाइल ह चार्जिंग होत हे। ये मन तो आज 10 बजे के पहिली नइ उठे। जात हँव ये मन के मोबाइल ला चार्जिंग ले उतार के फुल चलाहाँ। हे, मया मया लागे मोला, के गोरी ओ, मया मया लागे मोला। चलो चलो, कस्टम में आओ रे बाप लोग। आज तेरा भाई बारूद अच्छू भाई के आईडी में फ्री फायर खेलेगा। माल पियेंगे हम तो, माल पियेंगे। अबे मार ना बे, मार ना रे, साला हो मार ना बे, वो दे तीन तीन झन आथे सामने ले, मार ना रे, मार ना रे। हाँ? साला हो तुमन के चक्कर में मोला बंदूक मार दिस। भाई रे बे साला लुबरा हो, तुमन के संग म नी खेलँव। ये दे मोर संगी करिया काका प्रो प्लेयर मोला ज्वाइन करत हे, ओकरे संग म खेलिहाँ अब। हाँ, हाँ। कैसे बे साले अच्छू रात भर खेले हस? ते माले अतके जल्दी उठ के गेम चालू कर डारे हस। काय लगाओ बे, क्लासिक की रैंक की स्क्वाड खेलबो? कछु भी लगा दे काका, मैं अच्छू नो हँव, बारूद आँव। हाँ? हाँ, बन गया मोर सब्जी। लेकिन हमर घर के छुटहा टुरा मन के अभी तक ले उठे के टाइम नइ होय हे। रे टुरा हो, अउ कतका बेर ले सुतिहा रे, चल जल्दी उठा। हे भगवान, कइसे का दई माई टुरा मन के। ये साल के गर्मी छुट्टी म सफ्फा ए टुरा मन ह मोबाइल म बिगड़ गे। ओ करिया टुरा के चक्कर म दिन भर गेम खेलई म माते रथे, अउ काय काय बरबाद रथे तेला इही मन जाने दई। रात भर जाग जाग के गेम ला खेलत रही, तहाँ एती बिहन्ना कन 9-10 बजे उठी सूत के महाराजा मन। का होगे वो अम्मा, काकर बर चिल्लात हस? कोन ए रे अम्मा कहिके चिल्लात हे तेहा? ए हाँ, हमन तो आनो नीचे देखना। तुमन कइसे पेलत हा हमर घर अंदर म? झोलकी या नरवा समझ गे हा का हमर घर ला? जावा भागा एका ले, एती काय करे आए हा तुमन हमर घर? अउ अम्मा, तैं हमन ला नी चिन्हत हस का ओ? अच्छू बच्चू भैया मन हमन के बारे म नी बताए हे का? तुमन ला काय चिन्हिया मैं हा? बेंचा तो आया। अउ काय बताही अच्छू बच्चू मन तुमन के बारे म मोला? अउ अम्मा, हमन जंगल के राजा बेंचा के बेटा अन। मतलब हमन हा बेंचा समाज के राजकुमार अन। राजकुमार रहा चाहे लाल कुमार रहा, हमन का करबो? अउ तैं समझत नी हस। 2 साल पहिली के बात हे, जब हमन जंगल म घूमे निकले रहेन। भैया, ई तरिया म नहाबो आज। ये जगह तो मस्त हे बे, तैं कब के देख डारे हस एकरा ला? पहिली बताए ते ती का आए ते नहाए। मैं तोला बता नी रहे भैया, एक ठा कोकड़ा मोला झरना तीर म ले गइस हे खाहा कहिके। वो झरना ही हरे, ई में ले आइस साले कोकड़ा मोला, तब के देखे झरना ला। अत्ती गरमात हे, चल चल जल्दी नहाबो भैया, अउ का देखत हस तैं हा? अबे पहिली ये तो बता, ये पानी में ढोरा मछुआ थोड़ी ना हे, फेर लील दिही। हाँ? अरे नहीं भैया, एमा सिर्फ हमन ले छोटे छोटे नान नान दरिया कोटी मछिया बस आवे। हाँ, तब तो कोई चिंता नहीं है, ओमन हमन के कुछ नहीं उखाड़ सके। हाँ, कोन डरही ओमन ला, सोझे ठाल लील देबो। हाँ, बेंचा के खुशबू मोला नहीं सकाय, वो भी प्रेम से। अरे छोटू, तोर पीछू तो अजगर खड़े हे। मोर पीछू नहीं, तोर पीछू खड़े अजगर, देख तो। अउ तोर पीछू का अजगर तो एकदम फोड़ फोड़ करत हे। आज तो सग्गो बेंचा लीलबो, वो भी प्रेम से। वो वाह, आज झरना के तीर में बेंचा खाओ। हाँ, तुमन तो एकदम टेस्टी, डिलीशियस, क्रंची अउ बहुत ही स्वादिष्ट दिखत हा। तुमन के स्वाद हा तो नड्डा, कुरकुरे, फ्रैंकी अउ मुरकू कस तो कुरुम कुरुम होही, मजा आ जाही तुमन ला खाए म। तुमन ला तो आज मैं स्वाद ले ले खाहाँ, वो भी प्रेम से। वाह, पर मैं तो अपने हिस्से का बेंचा अपने बोबो को गिफ्ट करूंगा। अरे नहीं गा, उसना मत करा, अभी हमन ला मत खावा, हमन तो लइका हन। हमन के तो शादी तक नहीं होए, हमन ला कहाँ तक आ पाहा, हमन तो तुमन के दाढ़ा तक म नी चटकन। ये दाढ़ा म नी चटकत का होगे, कम से कम मुंह के स्वाद तो आहा। पेट नहीं भरी त का होगे, कम से कम मुंह म चबला के तो काम आहा। वाह, लेकिन मैं तो बेंचा को यहाँ पे नहीं खाऊंगा। मैं इसे लेकर अपने बेबो करीना के पास जाऊंगा और उसको अचार डलवाऊंगा। असल में बेंचा का अचार बहुत ही मस्त मिठाता है। अरे उसना मत करा गा, हमन के शादी नहीं होए हे। कम से कम डौकी लइका के सुख ला लेन देवा। हाँ? चुपचाप स्वेच्छा अनुसार मुंह म आ जावा हमन के। नी तो हमन चाब चाब के खाबो ना, त ज्यादा तकलीफ होही तुमन ला। आवन गा, कोनो बचावन गा, ये दसगहनी दाई सब ला, आवन गा, आवन गा, आवन गा। ए, बीच जंगल में कोन हे तुमन ला बचाए? बे साला हो, छोड़ा हमन ला। साला हो, एको कनिक शरम आथे कि नहीं तुमन ला? नान नान बेंगचा खात हा, पेट भरही ओमा तुमन के? इंसानी बच्चा, चुपचाप भाग जाव तुमन एकरा ले। समझात हंव मैं तुमन ला प्रेम से, ये हमन के अउ तुमन के मैटर नो हे। ज्यादा करिहा ना, त तुमन ला सिग्घो लील देबो, पेट भर जाही तहाँ। साला हो, अइसन म तुमन नी माना, रुका तुमन ला बतात हंव। चल रे चुप, फुल ठोकबो साले मन ला। ए, छोड़ दो भाई हमन ला, जात हन हमन हा। त भागा साला हो एकरा ले। ठीक ठाक हा ना यार बेंगचा तुमन हा, कछुआ छूना हे तुमन ला। हो भैया, हमन ठीक हन, धन्यवाद हमन ला बचाए बा। लेवा जावा ता, अब देख तक के जहा आहा। त अइसे करके ना, अच्छू बच्चू भैया मन हमन ला बचा लिस हे। तेकर बाद हमन के अच्छू बच्चू मन के संग मा खास पहचान बन गे। ये आवन त बेटा हो, घर कोती बैठिया। मोला माफ कर दिहा, मैं तुमन ला चिन्हे नी पात रहें। भाई गो, अम्मा नी बैठन घर कोती, हमू मन बहुत बिजी हन। अउ हमन ह शादी के नेवता दे आए रहेन। हमर दीदी के शादी होत हे, त सब कोई ला लेहे नेवते आए हन। सब कोई 2 दिन के आगू पहुंचिया, अउ काम बूता म हाथ बटाए लागिहा। अरे चलन त बेटा हो, घर कोती बैठिया गा। असने अधर अधर ले कहिके चल दिहा त थोड़ी ना बनी। चला चला भाई, अच्छू बच्चू मन के कमरा में बैठा, मैं पानी लेके आत हंव तुमन बा। ओहू मन ला कनी भेंट कर लेवा। हाँ, अम्मा ठीक हे। अउ भाई त सब बने बने आय, घर कोती सब बढ़िया हे ना? हाँ, सब ठीक ठाक हे यार, तुमन के कृपा से। त कोन गाम दे हे यार बेंगची दीदी ला? ये दे पड़ोसी गाम तो दे हन। त बेंगचा भैया हो, जीजा हा काय काम करथे? अरे यार, वो हा पांच ठा झोरकी अउ दू ठा कुआ के सुपरवाइजर हे। हाँ? कोन बेंगचा ला कोन कुआ में रखना हे, कोन बेंगचा ला कोन झोरकी में रखना हे, ये सब मैनेजमेंट के काम ला हमर होने वाला जीजा संभालथे। बने पोटलगहा होही का साखिया जीजा मन हा? हाँ, वो बने संपत्ति वाला हे। ये ठार गर्मी में भी रोज ओकर घर में 1 किलो गेंगरवा के आवक हे। अउ हफ्ता में 7 किलो बतरकिन्नी तो कहूँ नी जाए। जबकि सीजन नी हे ततका कमात हे, त सोच लो सीजन हे त कतका कमाही। अउ हमर होने वाला जीजा का ना इनकम के बहुत अकन सोर्स हे। 1000 बेंगचा ना हमर जीजा के अंडर में काम करथे। हे, का कहे सही मा? हाँ यार बच्चू भाई, अउ सुनती मा आए हमर जीजा मन हा सात ठो कुआं खनवाने वाला हे, जेमा ना गेंगरवा मन ला भर के राखी, ताकि आने वाला भविष्य में ना खाए पिए बा अकाल पड़े, त कोई भी बेंगचा ना भूख से मत मरे। अरे बने अमीर घर के कस लागत हे गा ए मन हा। ठीक हे, दीदी ह बने खुश रही। जा रे बारूद, हमर बेंगचा भाई मन बर ठंडा स्प्राइट वाले लेके आ जाबे। नी भैया, नी लागे गा। लेवा पहुंचा तुमन सब कोई शादी मा, अउ अपन संगियो मन ला ले आहा। हाँ भाई ठीक हे, जरूर पहुंचबो। त संगी हो, वीडियो के कंटेंट थोड़ा अलग हे, अलग दिशा में बनात हन। त वीडियो अच्छा लागिस होही त लाइक कर दिहा, अउ अगर चैनल में नया हा त सब्सक्राइब कर दिहा।